सूरजपुर में पदस्थ पुलिसकर्मी निवासी मनेंद्रगढ़ आरिफ शेख के पत्नी और ओखर छोटे बच्ची के हत्या के मामला में अब राजनीतिक आरोप प्रत्यारोप के दौर शुरू हो गए हे। एक तरफ आरोपी ला लेकर के एनएसयूआई के कार्यकर्ता बताए जात हे, उहें ये दर्द विदारक घटना ले लेकर के जिला कांग्रेस मनेंद्रगढ़ के पदाधिकारी मन पत्रकार वार्ता में अपन तरफ से स्पष्टीकरण जारी करे हें। ये मामला में एनएसयूआई के प्रदेश अध्यक्ष नीरज पांडे ह अपन बयान में कहिन हे कि अपराध करने वाला व्यक्ति अपराधी प्रवृत्ति के ही हे, ओखर कांग्रेस या एनएसयूआई से कोई भी संबंध पहले कभी नहीं रहे हे। आरोपी के ऊपर पहले भी आर्म्स एक्ट, चोरी, मारपीट और सरकारी संपत्ति ला नुकसान पहुंचाए की धारा में कतकोन घांव अपराध दर्ज हो चुके हे। यह आरोपी जिला बदर भी रह चुके हे। एखर बावजूद भाजपा सरकार में कानून व्यवस्था के कमजोरी ला छुपाए बर आरोपी ला जानबूझ करके एनएसयूआई से जोड़े के प्रयास करे जात हे। इस संबंध में एनएसयूआई के प्रदेश अध्यक्ष नीरज पांडे के कहना रहिस हे कि ओला कभी भी कांग्रेस के न्याय यात्रा में शामिल नहीं करे गिस, न ही ओला कांग्रेस डहार ले कोई पास जारी करे गे रहिस हे। भाजपा के स्थानीय पदाधिकारी मन फर्जी तरीके से पास के रचना करके आरोपी ला कांग्रेस से जोड़ करके पार्टी ला बदनाम करे के प्रयास करत हें। मैंने कल भी इस बात का खंडन किया और आज भी मैं इस बात का खंडन करता हूं कि जितनी भी नियुक्तियां सूरजपुर जिले में हुई हैं, उन नियुक्तियों में, ये उसकी कॉपी है, संलग्न आप लोगों को मैं ये दिखा सकता हूं कि कहीं भी कुलदीप का नाम, कहीं भी कुलदीप का नाम इन लेटरों में कहीं भी नहीं है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।